अस्सलाम वालेकुम नाज़रीन, पाकिस्तान बुलेटिन न्यूज़ में भालीकार दादू रिपोर्ट नदीम शाहनी पाकिस्तान पीपल्स पार्टी सिटी दादू जे सदर ऐं म्यूनसिपल कमेटी दादू जे वाइस चेयरमैन ख़ालिद हुसैन मीरानी पार्टी जे ॿियनि उहिदेदारनि सां गॾिजी दादू प्रेस क्लब में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त दादू में पीपल्स पार्टी 2 ग्रुपनि में विरहाइजी वई आहे, जंहिं करे असांजे आलनि जूं ज़िंदगियूं दाव ते लॻल आहिनि। हिन चयो त आउं पंहिंजे ख़ानदान सां गॾु दादू वारी रिहाइशगाह ते मौजूदु हुयसि त मोहम्मद खान पुट मोहम्मद वारिस मला वहीद मला नवीद मला पंहिंजे साथियुनि सां गॾु ओचितो असांजे घर ते अंधाधुंध फायरिंग कई। असां मौज़ाना तौर ते समूरा घर पाते महफ़ूज़ रहियासीं, जॾहिं त लोहे दर में जवाबदार जी लॻल गोली थड़ी जवाबदार धुर जे हिकु ॼणे खे टंग में लॻी वई। मोहम्मद खान मल्ला जी रिकॉर्ड जी जांच कबी त हू केतिरा ई भेरा मुख़्तलिफ़ थाणनि ऐं जेलनि में लाकअप थियो आहे। हिन चयो त पार्टी में ग्रुप बंदीअ जे करे असांजे ख़िलाफ़ पार्टीअ जो ॿियो दड़ो मुंहिंजे मुख़ालिफ़नि जे अंदरूनी तौर ते मदद करे रहियो आहे। दादू जे ए सेक्शन थाणे ते मुंहिंजी रिपोर्ट दाख़िल कयल आहे। IGSN DIG हैदराबाद SSP दादू खां मुतालबो करियूं था त मूं ते थियल हमले जी तहक़ीक़ात कराई वञे।